बताव हमार मरद तो एकदम बूढ़ मिल गईल आ हमार शौक पूरा ना भइल। अब हम का कही हमके तो समझ में नहीं आवत कि हम केकरा से अपन शौक पूरा करी। और ई बूढ़वा तो ये पाकल आम के का भरोसा बाटे, आज बाटे काल टपक जाई। आ सोचत नहीं कि वैसे तो हमके दामाद जी बहुत अच्छा लगे नहीं। अब सोचत नहीं कि हमार शौक तो दामादी जी पूरा करम। का करी चल तनी दामाद जी के न बुलावे आ बुला के आ प्यार करम खूबे। और बुढ़ावा के पूछता छोड़ा है ने बुढ़ावा के, अब तो बुढ़ा गई। अब जा तनी फोन करके बुलावे और ऐसे फोन पर कहम तो मतलब सब होखे लगे अन तो खुदे प्यार करम। ऐसा नहीं कई गो बात फेंकम कि खुदे हमारी बात में बहल जी। आ जा तनी फोन करे आ ऐसा ऐसा बोलम कि दौड़ल चलिए यहाँ फोन लगा ली। का करी नंबर हो तो पता न। हाँ बाप रे बाप मिलबो ना करेला जल्दी ना। हेलो। हाँ हेलो। का जी गोड़ लगा तनी ससुआ। खुश रही। बोली का होता? बस यही तरह काम धंधा होता। हाँ अच्छा कहतनी कि आइब ना जी आप? आई बोलाई तो आई कहे ना। अरे महाराज हम आपके कहिए से इंतजार करतनी आप आवत नहीं की ई काहे? अरे टाइम तनी निखे लागत काम इतना बा न जान तनी जी पता न काहे हमार आँख तरसत ताटे रौरा के देखला बिना। हम सोचत तनी ना कि रौरा आ जेती तो हम जी भर के देख लेती। अय हाय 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 ऐसे मत बोली न तो अभी चली आई। कुछ गलत मत सोचा। हाँ बोली। कहे का मतलब ना कि तनी मनी हम रौरा के काज नहीं काहे हमार मने ना मन एगो ना होखेला मतलब एकदम बेचैन बाटे कि कब देख लेती। मने कुछ कुछ होता का रहुआ? लगता कि वो हम बाद में का प्यार करब एकर मतलब वो प्यार हमसे करत रहा। हेलो तो हम जाते नहीं बता देबी। हेलो। हाँ बोली। बहुत कुछ होता टे ठीक बा और रौरा आई ओकरी बाद हम बताई। ठीक बा फोन रखी आवत तनी हम। ठीक बा रखत तनी जल्दी आई ना। ठीक बा ठीक। अजय हो बजरंग बली हमार प्यार सफल कर दिया है बजरंग बली। हम तो सोच रहे ना रही कि हमके फोन पे प्यार कर लगे और कितना प्यार करत। एक बात कही मर्द के मुट्ठी में रखे के चाहिए। मर्द के जितने खोलम ना उतने फड़फड़ालन एकदम उड़े लागेलन ठीक बा ना। एक बार हमार मर्द के देखले ना उंगली पर नाचलन हमरा। का करे हमके नचावे ना आवेला। नचावे सीखी कैसे नचावल जाला। अरे मर्द के कैसे बस में कल जाला मेहरारू ही कर सकेले। ऐसे कि मान ली इतना दिन और आइला हो गली को दिन देखतन कि फिर फोन निकन करत ना बदलल लागत ना 2-4-10 दिन से। बदल लागत नहीं खान शुरू से ही बदलल बाड़न जब से बियाह बदलल रहना। लेकिन अब तो औरी बदल गइल बा जब से शादी हो गइल बा। देखी तो औरी ना औरी बदल जई हन। ये भाभी का करी तू हमारी बस में हो जा। फेरा में पड़ी केकरा ऊ फेरा में बाड़न ठीक बा। ये बात तो सही कर। हाँ। उनके चोरी पे देखे के पड़ी। अब कुल हम देखब कि कहां जाता। मरद पूरा हक बा उनका के जांचे के कि कहां एक्सरा होता का करत निकुल तू देख। अब कोई चीज देखब हगहु जइहा तबो देखब हम तो जइहा तबो देखब। तू देखा ना पीछे हम लागल कहते बानी कि तू उनकर फेरा में पड़ जा ठीक बा। तो पता चल जी ना जब हम रौरा फेरा में पड़ जाइम ना तो रौरा बारे में पता चल जाई। ठीक बाटे ये आईडिया तो बढ़िया देबे बा ठीक बा। हम ये से कहतनी हमरा से मतलब नहीं है मने हिम्मत कर मार के भड़कावतनी हम। अरे ना हो आखिर तो हो जाई हमारे ना हो तो हम तो भड़काइबो का। रुके माई पर का मम्मी ऐसे ही बुची चिले बत्ती बजतने बुची चिले बत्ती आवत रहे छै। देख भाभी ठीक है कहत है आखिर बदलल लागत ना। यही गनी हम किलाता ना कि कोनो के रखले बा ना यही से गने तिरिया चैतर पढ़त ना। आज की बात से हम उनके पीछे लागबा देखब कि करत का बाना तब उनकर कान ठक ना ना ऐसा कोनो बात नहीं के। अब बहुत बातचीत हो गल ठीक ना। तनी मनी भाभी से ना बात करैलू ह ना बगीचे में बैठा रहनी है हमरा के निक लागेला। अरे घर में कम सी गर्मी होता रे चाची। ना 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 बुचियो यही जाइल बिया ना पतो है कि लइका हो कतरू हो गेल बा बुचिया भाई। ठीक बा चाची गोड़ लगा तनी बाद में बात करम। बैठी। अरे बाप रे
रौरा के देखे के बत्ती भर जाता टेवा का। मैंने हमारा के देख के बत्ती बढ़ जाता है। अरे पुता तो नहीं खेजी का हमके चलावे नहीं थे दिमाग राउर को मुझे कहीं बुझाता कि और बा देखी दिमाग रौरे पे बाटे तब मैंने हमारा पे बा। हां एक बात बताई बोली कोनो बात नहीं के बोली हमके रे भी कह सकत नहीं हम कुछ भी सुन सकत मैंने नहीं। काहे रउआ करे बेग उतारी भारी लगत है। अरे भारी का बुझाता है। बैठे पानी पी के लेके आओ तनी सबसे पहले। अरे छोड़ी ना हम पानी नहीं पी के आइल बनी नाश्ता नाश्ता कोई नहीं दुकान पे। अब बाकी हमके ना बुझाला के ले चली। अरे अभी तो होइए नहीं सकत के नहीं का। अरे अब तहारा खाती का ले आई है तो पूरा शरीर और वो खाती मिठाई बा। हां ये तो बात सही बाटे। कहत नहीं है हां बोल कि अजय दी जो हमार मन में बात चलत रहला और हमार फीलिंग समझ गई नहीं और कैसे कहावत कहाला कि समझदार खाती इशारा काफी है उतना बहुत बरौरा की समझ गई नहीं। अब कहत नहीं ना ये बात कि जनी समय बिया कोई नहीं बुझिया कपनी हम अपना खाती कहीं नहीं ई मत सोचम कि अपन लड़की खाती कहीं नहीं एगो माने दुनिया की नजर में ना होखेला वो खातिर मैंने अपन लड़की के मैंने बियाह शादी कर देनी। बाकी तो फटुआ को रे तरहुए माने देख पसंद के पसंद हम ही खोइले रहनी यही बात सही कहत नहीं पसंद। अरे वो लड़की बियाह करा से तो हमरा तनियो मनी आ बनबे जब ना दुआर पूजा होत रहे कि ना आ जब हम परछे गइनी कि ना हमके बुझाइल न आ कि हम आपकी देहिए पर फेंका जे बाकी हम कैसे अपनी मतलब शरीर के कंट्रोल कइनी। अब हम का बताई रौरा के छोड़ी मतलब अरे ई के फाड़ देला सजी हो ये। अरे उ तनी रास्ता में एगो टेढ़ कुकुर भेटा गेल काहे ना रौरा गांव में कैसन कैसन कुकुर हे रखल है भगवान हां तो उ दो गालवा मने कि ओकर एबरा साइत रहल का अरे बताव अब भाई फाड़ देल बा हमारा देख जाता टे एगो काम करने हम साया साड़ी पहन ली रौरा अब फाड़ गेल बता का कर माने हमरा के साया पहिराई कोनो हमने हमरा खातिर कुछ नहीं कर सकत प्यार करेनी ना हमसे। हां प्यार तो करबे तो पहन ली चाहे चले रौरा के साड़ी पहना दे देनी वैसे में केहू जनबो ना करी जी आ प्यार करत रहल जी केहू देखबो ना करी केहू देख ली तो केहू देख ली ना तो हम रौरा खातिर पिटा भी सकत नहीं। अरे पिटाए के तो तू छोड़ो ना एगो बात कही जी आ रौरा हंसे तो हमके बहुत निक लागे अच्छा। अब कोनो बात हंसिए के बोले नहीं आ तो हमके ही गाना याद आ गेला कि तू हंस के बोलल ए जान दिलवा के दर्द बढ़ गई मतलब याद आ गेला गाना गाओ एकदम दिल छू लेता है। एक बात कही हाय हथवा हटाई न देखी से तो डर तो लगे केहू देख के का करी हां एक बात कही सुने ना हनी हाथा करी ना बताई जी हमार शौक पूरा करे वाला केहू ना रहला और हमार मर्द के तो जानते बानी कि दांत टूट गइल बाटे बूढ़ हो गइल बा और हम ओके आंखी से अपनी देखल ना चाहेनी। अरे छोड़ी ना मरद के हम बानी नु तुम छोड़ले ना बानी हम कहां पकड़ले बानी हो बूढ़ावा के छी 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 हम बूढ़ावा के हर ख्वाहिश पूरा करब हम। अरे हम ये तो सोच के रौरा ले प्यार कइनी कि हमर ख्वाहिश पूरा होई ओइया तक ले हम रौर हर ख्वाहिश पूरा करब। अब मैं देखी टंगले बन त हमरा बर्दाश्त नहीं भारी कोनो खास में नहीं सुनी ना के हम कपार पे हाथ रख के बोली तो अब उठी जाके का कर पड़ी रे माई तू मन तो समझ में कुछ ना आवेला का। अरे हम का कहनी हो का होले तोरा तोर का हुआ हां ई तोर हुआ का तो हमर दामाद हमन ते हेंगने हाथ से हाथ पकड़ के दामाद। अरे ना अरे है हाथ में चोट लग गइल बा पता ना का तू तो ये जबारी त तू मरद के त ख्याल रखत नहीं की अपनी आई आप का करतनी जी आपके नहीं समझदारी माने का करतनी बैठ के बतियावत नहीं सास मातारी नहीं है आपको। अब बताऊ पूजवा तू का मने हमके समझ ले बड़ी हैं हमर दिमाग तू आप हमर हम ओई पहिला के कायम से दूर दूर रहत न कहां रही ना आज हम पकड़ी लेनी हम माने कहां माने कि का पकड़ लेली हो डुक के मर जाए के चाहे तो भाई लगा कहां दूर आ गइल हाथ पकड़ के बतियावत रही सासी माई त माने हाथ साथ माने कौन बुझाता सास मां के गरम से अरे है बेटी ही हो जन अपनी मातारी के ना छोड़ी के करे के छोड़ी रे तोर तो ढंग से और बिगड़ गइल बाटे आज के बाद से ए जी हमरा समझ में नहीं था खाली हमरा हाथ नहीं समझा दी बस मैटर का भेजा मैटर ही है बेटे कि पाहुना के जानत नहीं रोत समझे मत कर तू बताओ का बेला बैठ के हाथ पर हाथ रख के बतिया कहती है कि हम तोहरी बिना ना रह सकीना और हां हां जी बेटी को घर उजारतिया। हां मम्मी जी ये कन्या तहरा विश्वास नहीं के होत हो नहीं के विश्वास होत हमरा सिखा यही से तो कहत नहीं कि रोज सीधी पार्टी छोड़ के उल्टी पाला काहे रो मारा अरे तू माई बड़ी कि माई की नाम पर कलंक बड़ी आइए दादा चलो भर पानी में डूब के मर जाए के अरे वो तो छोड़ ना माई हमरा कैसे ही खुद बोला मन जाला, लगा मर्जी है दादा हम तो क्या खुद कहत रही रे? की लगा जाए यही तरह बोली माई के बताई अभी है अपन
का भइले जब बैठ के लाज नहीं खेलागत माने लाज कावन से लाई लागो मत मेरा में बाता बतिएंगे हाँ? सब दिन बताइबो के माने हे जब बैठ के दुनिया बतावत नहीं तोरा का हो गेलो अब लाज हाँ? भागी ना लाज लागत माने नहीं जा यहाँ के हमार सास सब है लोग देख- बस बस अब हम सुनल नहीं कि जात नहीं बहुत खराब हो गइल बा हिंकर क्रिया खाता हमर क्रिया खाई क्रिया खा हाँ? ई क्रिया खा के तो चक्कर नहीं के क्रिया खाई नहीं खे चक्कर। ना क्रिया खाई के क्रिया हम कैसे साथ हमर देम ना प्यार करम ना जिंदगी भर बोली लाज शर्म बाए के तन बोली ना कही कि हां हां साथ दे अरे का प्यार ऐसे ही करो ना। प्यार होता प्यार प्यार रखबे करो सब दिन बना ला हमार अरे हे बनाई। उम्र में के प्यार करो तड़े रे जब तोरा हमेशा दिमाग में हाँ? सके घुसा रहता तो बनैबे करब हम पापा जी के तन को ना लागल तो ई बतावा तू बूढ़ा गेलो अभी हमारे ऐसे ही जवानी बा तो हम का करी बतावा भाई मिलहन हां तोरा एगो कहै हमारा मिलल दीदी मिलना है अच्छा हई हई के हरे हई ई पहले दामाद रहनी अब हम भतार हो गनी भतार हां बतावा बढ़िया ही बरियाई का मतलब कि अरे बोली में कुछ माने कोई लड़की करो का संस्कार देले बनी अपन का संस्कार दे रे तू हमेशा ओकरा दिमाग में एक से एक बात चलत तार लेकिन कर प्यार देती है हम प्यार देता नहीं हमेशा उ झगड़ा प्यार से से करत करे। हां तोरा त न मजाल की एकरा संगे चली बे ये करो संगे हाँ, आइयो दादा जैलानी, हमारे ये संगे। करो संगे हाँ, जी रउआ बोला रकम जी का? जी हाँ। जी बोलिए हमारा घर में लेके जाकर डाले हम जी जाइब बोली हम लेके हाँ? जाई रोकम का रहुआ हाँ, चली ना इनका से प्यार करे ना हम लेके हमारा जाई में बूढ़ा हो संगे ना रहम जी का है अब हम बूढ़ा हो संगे अरे ना सुन सुन अब देख लाज पछताइबे लगता पाछे पाछे माने पछताइबे काहे रहुआ अब हम जा 2 महीना में तू मर जाएगा का मारी हां बतावा एक बार तोरम मुंह ना देखल सिया हां देखलस ना ई कलंकनी माने झूठे ना मुंह ताकत अरे नहीं चले ना हम तो चलो जी रुक जा तनी कहाँ बतिया गई लेबे गई? तो कहाँ हुए? कहां ये गई बेरी अपन कोरा खातिर जाई बने ने कोन को ई ते गई रे अरे बाप रे हां ना देखो हम तोरा कुछ कर सके नहीं का कुछ हम कर सके नहीं एक पापा जी कंट्रोल कंट्रोल ई मैटर ना प्यार के मामला बैठेगा अगर ना हम ठीक बा कहतरी ना हम लेके जाई हम रह हम लेकिन फसल लगा के मर हाँ, चलो हम चली जाओ चलो जो इधर कब मत आई है भाग इधर भाग जो ए मर भाग ले चले कब मत आई है जल कला कनी कही का कुल में दाग लगा दिहलिस हां हम ना जन्नी तोरा ऐसन मेहरारू देख ले यही जन हम तो से कहत रहनी कि हाँ? एंगने एंगने हमरी संगे करत आटे जवानी में थोड़े दिन रहल हमार जवर कहलस एक बार तवल हमारे ही बाप का मुंह ना देखल सिया अरे लाज एकर शर्म का घर कहे बिल्कुल के पी बा? गइल बिया हां एगो हमारे मर्दाओ के मिला ना हुआ रखे खातिर का करबे हेलो हां फोन कर करे रो चुप रही हां हेलो हाँ। सब ठीक बा रार मम्मी भाग गईली छोटका पाहुन के लेके ना तो शायद मनत लगे तबियत रहो ठीक हो जी लगल है अब बताओ जी अरे केकर फोन रहा मेरा बेटा के ए चुप रह ढिंढोरा मत पी जल ले जुग जमाना तई बा कह देवे के उ गोइल है नहाए हैं डूब के मर गई डूब के मर गइल ओकरा फिक्र में का आज सबूर कली हल जाई आ तेहू सबूर कली है अच्छा हां न अब सबूर करल मिठाई ना हम खा के पचा गली का तो रोइबे का ओकरा नाम पर उनके कांटब गणासी से आ तो भेटाई तो हम कटबे रे बेटाइया कहां भाग के जइया हां तो दिल्ली बम्बई भाग गई तो का करबे समझाओ जो। तनी बढ़िया से केकरा बुझाते नहीं थे जाए भी रो दूसर पटाई कोनो बात नहीं करी घर में ही अब लो जिंदगी भर हम पटावते रही हैं ये हमारा काम लगल बा हमारे के धोखा दे के भागल अब कहत सकी वो पटाई